जिते टाण खरा हो अबा भीषण गरम हो जदि एइथिरु गोटे ग्लास पी देबे ना पेट ठंडा हवा सहित मन आत्मा पूरा शांति हो। आपको बनैबा भी बहुत ही सहज, केवल घर थिबा सामग्री रे 5 मिनट भी कम समय आपण माने बनै परिबे। तो चलंतु आज हम बनैबा चटपटा मसाला छाछ। तो रेसिपी को जानिया पे वीडियो को एंजॉय निश्चय देखंतु। आशा करछि रेसिपी भल लागिले वीडियो को लाइक करिवे, शेयर करिवे, चैनल नुआ थिले प्लीज चैनल को सब्सक्राइब करिवे। नमस्कार, जय जगन्नाथ। मु बनलता स्वागत करछि आपण मानको बनलता किचन ओडिया को। तो आज रे एई चटपटा छाछ पई एइठी मु नै जाइछि गोटे गिना दही। एइठी आपण माने फ्रेश दही नेबे, खट्टा दही बिल्कुल भी नेबेनी, भल लागिबनी। तो एइठी गोटे ब्लेंडिंग जार नैछि। दही तक एबे आमे जार को ऐड करनबा। आपण माने आपण को हिसाब रे दही रो क्वांटिटी को एठी कम अधिक नै परिबे। तो एठी पाखा पाखी मु 150 रु 200 ग्राम दही नैछि। ता सहित एठी ऐड कर नौछि 2 रु 3 चम्मच फ्रेश पुदीना पत्र, ता सहित 3 चम्मच पाखा पाखी धनिया पत्र, ता सहित एठी मु ऐड कर नैछि पाखा पाखी 1 इंच रो अदा। आपण माने एठी चाहिए आंब कषि अदा दे पारिबे। तो जेहेतु आंब कषि अदा नथिला मु सेति पय नॉर्मल अदा देछि। ता सहित एठी गोटे कंचा लंका ऐड कर नौछि। जदि छोट पिला माने खाउतबे बा पीबे आपण माने कंचा लंका को स्किप करि परिबे। ता सहित भजा जीरा गुंड हाफ चम्मच, 8 10 टी गोलमरिचर गुंड आ आधा चम्मच एठी कला लुण मु ऐड कर नौछि। ता सहित एठी अधिक चटपटा बनया पय दौछि चाट मसला हाफ चम्मच। एटा पूरा ऑप्शनल अछि, आपण माने चाहिए दे परिबे नले स्किप मध्य करि परिबे। ए सब देखि भलो भाबरे को चिकन करके ग्राइंडिंग करनबा। तो एठी मु ग्राइंडिंग कर नैछि। एबे हम सेतिरे आधा गिना पानी ऐड करनबा। पानी देखि भलो भाबरे टिके एम्ति हल्ले कि एबे को गोटे मिक्सिंग बाउल को ऐड करनबा। आपण माने जदि एतिकी पतला रखी पीबा को चाहूतिबे ताले आपण माने पी पारंती, किंतु मु एथिरे आउ गोटे गिना पानी ऐड कर नौछि। एटा जेते पतला हबो छाछटा सेते भल लागिबो। आउ अधिक पानी देला परे मु आउ किछि लुण ऐड कर नौछि स्वाद अनुसार। ता सहित आउ किछि भजा जीरा गुंड दौछि। आपण माने भजा जीरा गुंड निश्चय देबे, बिल्कुल भी स्किप करिवेनी। ए सब देखि भल भाबरे आउ टिके आमे मिक्स करनबा। तो एठी मु भल भाबरे गोळे नेली। एबे आमे हाको सर्व करबा। तार पूर्वरु ग्लास रे किछि बरफ खंड मु ऐड कर नैछि। आपण माने सर्व करबा पूर्वरु किछि बरफ गुंड किंबा खंड ऐड कर नेबे, तापरे सर्व कर नेबे। एटा पूरा ठंडा ठंडा लागिबो, पेट पूरा ठंडा रहइबो। एबे सेई ग्लास रे बनेथिबा छाछ को मु ऐड कर नौछि। हल्का टिके जीरा गुंड ऐड कर नबा। ता ऊपरे एबे गार्निशिंग पय ऐड कर नौछि गोटे पुदीना पत्र। एबे रेडी हेगला आपण मानकर चटपटा मसालेदार छाछ। आपण माने ए भयंकर गरम रक्षा पय एमती छाछ बनातु। देखिबे घरे समस्त को भल लागिबो आ पेट ठंडा हवा सहित देह मध्य ठीक रहिबो। आशा करछि रेसिपी भल लागिथबो निश्चय। रेसिपी भल लागिले वीडियो लाइक से सब्सक्राइब निश्चय करिवे। रहउछि देखाबो पुणी ओडे नया रेसिपी सहित। से पर्यंत नमस्कार, जय जगन्नाथ।